राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं बैसाख मास री ग्यारस री बात हुणाऊं। तो सा आ बात आप ध्यान ऊं हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक नदी रे किनारे मोटी नगरी बसियोड़ी ही और उण नगरी रा एक राजा हेता। राजा हेता जको सा राजा रे सब नगरी सही हालती न हेंग हावळ हेतो। और राजा वो आपरे दरबार लगावता नी, जणो एक बामण राजा रे दरबार में बैठता। बामण रहतो जको वो बामण कई के सब धर्म ध्यान वो बामण करतो रहतो। सब राजा रे दान देता राजा जको वो बामण जान आपरे पावां लगावतो, गायों ने सारो नखावतो, गायों रे पाणी री कुंडियों भरावतो, वो सब धर्म पुण्य करतो इस रहतो। तो उण बामण ने कई पांच बेटा हेता। पांच बेटा हा, जको पांच बेटा में देखो, एक बेटो ज्ञानी हो, दूजो धर्मी हो, तीजो आपरे सब कारोबार संभालतो, वे चार बेटा एकदम सही हालता। और पांचमो बेटो हो बामण ने, वो कई के गलत काम में हो, धर्म ध्यान, कोई ध्यान नी राखतो, अन वो कोरो पाप में इस उतरियोड़ो हो। तो हमें बामण लाई कई करे, यूं करतो करतो वे आपरे चार तो सही बेवे न वो पांचमो बेटो एड़ा पाप ईस करे। करतो करतो एक दिन कई हियो, वो बामण आपरे दरबार में, राजा रे दरबार में घरे आवे, और वो बामण खुद उण बेटे ने आंखियों देख लियो। मैं हूँ बामण, ने ओ मारो बेटो है ने ओ इण संगति रे मांय। तो बामण ने यो पूरो अफसोस आयो के आज इने घरे आवण दो, के एड़ो बेटो मारे नी सहीजे। वा सा वो बामण तो आपरे घरे गियो, घरे गियो ने हिंज्या रे तो वो बेटो सादा धूतियोड़ो बामण नो घरे गियो। घरे गियो जणो बामण कई कियो के भाई मारे घर में ए बातों, मने तो दूजे घर नी हावे, तीजे घर ही नी हावे, और मिनकों ने शिक्षावां देवां, मूं राजा रे दरबार में बैठूं, धर्म पुण्य करूं, ने मारे घर में ए बातों। जणो बेटा ने कह्यो के भाई रे, मारे घर में थारी जागा नी है, थारे भले हकरो है जठे जा, और मारे घर में आया आज परबार पग दीजे मती। वा सा यूं कहन उण बेटे ने घर बार काढ़ दियो। घर बार काढ़ दियो जणो वो हमें उण गांव रे में बेटो फिरे ने कोरी सोरियों ने झारियों ने कोरा गलत काम करे। तो एक दिन कई वो उण बामण नो बेटो सोरियों करतो करतो गांव में पकड़ीज गो। पकड़ीज गो जणो मिनख है गांव रा लारे दौड़िया के हालो के इने पकड़ो के। पकड़ने लारे दौड़िया के वो तो धके रनो बनो में भाग्यो जको पकड़ायो ही कोनी। वो निकल गो, निकल गो जण हेंग मिनख पासा घरे आया के भाई वो सोर तो हो जको पकड़ायो कोई नी। तो सा वो हमें आपरे उठे रनो बनो रे में रोज इन्या मारे ने वो आपरा एड़ा शिकार कर करन खावे ने उठे दिन काढ़े। यूं करतो करतो कई हियो एक दिन उणने कई है के कीं शिकार हाथे नी आयो। नी आयो जणो हेंग दिन रो भूखो ने तिरो मरतो जको उण तळाब माथे आयो। तळाब माथे आपरो न पाणी पी और अंधारो पड़गो न उण तळाब माथे हूगो। वो कई बैसाख रो महीनो हो, जको बैसाख रो महीनो हो, जको उणी तळाब री तीर माथे कुटिया बणायोड़ी ही ऋषि महाराज री। और ऋषि महाराज बैसाख रो महीनो हालतो जको रोज 4 बजे उठन बैसाख नहावता। उण दिन हवारो सुबह सुबह ऋषि महाराज आया बैसाख नहावणे और हिनोन कर ने पाछा बारे निकलिया। जण उण ऋषि महाराज रे अंगोछिया रा दो छींटा उणने माथे पड़गा। छींटा पड़िया, महाराज तो गया परा न वो एकदम उठन बैठो हुयो, उणमें थोड़ी घणी बुद्धि आई, पाप झड़ियो, पाप झड़ियो अन वो हेंग दिन पिछतापो करियो के अरे मैं केड़ा पाप करिया हूँ, मने कठे भगवान रे घरे जागा नी मिले, ने मैं कई करूँ ने कई नी करूँ। दूजोड़े दिन महाराज पाछा हिनोन करने आया। हिनोन करन महाराज पाछा रवाने होण ढूका के वो झट जा परो न महाराज रे पगों पड़ियो, ऋषि महाराज रे। पूरी बात ऋषि महाराज ने बताई के ऋषि महाराज आ बात है, इण तरीके हूँ मैं रियो हूँ, पाप बीजा मैं घणा ही करिया और कोई मैं धर्म करियो ही कोनी। तो हमें मने आप मार्ग बताओ के मैं कई करूं जणो मारो पाप झड़े। जणो ऋषि महाराज बोलिया, तो देख भाई के हमें बैसाख रो महीनो चले है, अने मैं ही रोज बैसाख नहाऊं और घणा लोग ही बैसाख नहावे। जको थू इतो कर के हमें बैसाख महीने री इगरस आई। उण इगरस ने मोहिनी इगरस केवे। अर ने आ मोहिनी इगरस करी, जण थारा पाप हेंग झड़ जाई, अर थने विष्णु भगवान रे सरणों में जागा मिली, तू हीदो बैकुंठों में जाए। जणो एकदम वो हाथ जोड़न खड़ो हियो के ओ बापजी ऋषि महाराज, थे मने हकरो मार्ग बतायो, और आ बैसाख महीना री में मोहिनी इगरस आई जणो मैं इगरस रो बरत करूँ। भाइयों कहे ऋषि महाराज तो गया परा, अर ने बैसाख महीना री मोहिनी इगरस आई, उण इगरस रो बरत करियो। और बरत करने उण तो एकदम उणने तो इतनी सुधी बुद्धि आई, ने उणरा हेंग पाप झड़गा। और वो पछे एक दिन पाछो घरे गियो। घरे गियो जणो एकदम बे जान आपरे बाप रे पगों पड़ियो और राजा रे भवन में ही गियो। जणो कह्यो को मारे बेटा ने के सुधी बुद्धि आ गई, और हमें तो कहे के घर में रह सके। जणो वो बामण महाराज उणने कह्यो के बेटा, हमें थने सुधी बुद्धि आ गई और थे मारे पोंसू ही बेटा है जको घर हंभाळो, ने मूं तो मारे तीर्थों में निकळूं। तो सा आ बैसाख महीने री मोहिनी इगरस करे, जणो आ करियोड़ी फळे, अर भूले पोंत रे पाप हियोड़ो हेवे तो झड़े। तो सा हमें मारी आ बात पूरी हुई। और बात केवे जिने ही धर्म हेवे, हुंकारा देवे जिने ही धर्म हेवे। और बैसाख महीने री मोहिनी इगरस आप ही करो जणो आ मारी बात जरूर हुणजो। और धन्यवाद।